सुवार्ता आज लॅक पाकान बुडल्या. एकडच्यान पेद्रू भावाक बोक्सूंच्या लॅकार पडला तर आनी एके कुशीन जेजू बोक्सूंचे दिशेन लॅक पाकाची ओपार सांगूंक लागला. पेद्रू बक्षण्याच्या आपल्या लॅकांत उदारस दिसता, पूण 7 पावटी बक्षिल्यार पुरो गे म्हणल्या सवालाक 7 न्हय बगर 7चे 70 पावटी म्हणून जाप जोडून घेता. जेजू पेद्रूचे बक्षण्याचे लॅक तिदवून सारकें करता. देवाचें लॅक तें एकडच्यान तें देवान चिंचे बरी चिंचे आनी एकडच्यान जेजून शिकयल्ल्या आमच्या बापा मागण्याक जिवान भरचें. जेजूच्या ओपारींतलो राय आपणाक देवे आसलेल्या चाकरांचे लॅक घेता आनी कोरोडांनी देवे आसलेल्याक बक्षिता. नसती बक्षी नासलेलो चाकरी लॅक घेता आनी 100 रुपयांचे देवे आसलेल्या आपल्या सांगात्याक कश्टिता. शेकी राय रागार जावन नश्ट्याचे परत लॅक घेता आनी ताका बंदीन घालता. बोक्सूंचे लॅक चुकल्ली वा लॅक कळीत नासलेली गजाल न्हय बगर दैवीक उदारपणाची म्हूण सुवार्ता स्पश्ट करता. देवान बोक्सूंचे ताका आमच्या अपराधांचे लॅक ना म्हणून न्हय, आमी ताचे परी बोक्सूंक जाय म्हणून. उदारपणी लॅक माफी जोडलेल्यान तेच परी लॅक माफी करूंक जाय म्हणचेंच सुवार्थेंतले बक्षण्याचे वपारी बरीतली साव. बक्षितली म्हळ्यार आपणे जोडलेल्या दैवीक बक्षण्याचे लॅक कळीत आसचींच सै.